लाइव प्रोग्राम में विषय है खोरठा कविता पाठ। तो पहले एगो दोसर टॉपिक हलै जकर में टोटल खोरठा कविता के रे ऊपर मने शुरू से लेके एखन तक कर कवि सब के कविता के ऊपर बातचीत करे के रकम टॉपिक एगो आवा हलै। तो सेटा ई करके ओकरा खातिर बहुत तैयारी के जरूरत हलै। तकर बाद हम संदीप जी के कहलिए जे भाई अपन खाली हम निजे कविता पाठ करे पारी इतना शॉर्ट नोटिस में और वो एग्री करलक। एखन हम तोहनिक सामने ही हो अपन कविता लेके। तो खोरठा कविता हम जो एगो लिखल हूँ, एक मिनट। वैसे लोग हमरा गद्य रचनाकारे रूपे जानत, तो हम कईगो कविता लिखल हिए। तो आज से ही कविता के स्वाद ले। तो एगो कुछ कविता हम जनवादी तेवर के कहबो और कुछ कविता हम तनी श्रृंगारिक कविता माने प्रेम कविता के ढचर में कहबो। तो एगो नतून कविता से शुरू कर हियो और बुझाए एगो एकदम पुराना कविता में शेष करब जे हमर शुरू कर कविता जीवें ज्योति से देश। तो यदि कहबे तो हम ओकरा से शुरू कर सकै हियै, लेकिन चूँकि रिस्पॉन्स कर देखिए नहीं एके जन हमारा यहाँ देखा यहाँ कर प्रियतम पप्पू खाली। तो प्रियतम पप्पू तनी कहबे इटा हमर आवाज़टा ठीक है सुने पावा तो पहिल कविता हम सुनवा हिय कोदार are sorry माली। माली नाम से है ये हमार कविता। कोदार are खुंती साइकिलें लदवल आइ गेल है भोर बिहाने, हेल गेल है साहब बागाने, साइकिल डंढवल गेट संग सटाई के, साइकिल डंढवल गेट संग सटाई के। पहले लगवल गेल पोहा गुलाक जेरक माटी आस्ते आस्ते खुंद, गोबर खाद मिलाई के धीरे धीरे देहे पानी, जल्दी जल्दी बोड़ो होवे लाए, कते सेवा में एगो पोहा गाछ बने है मानुस होवे है। सही समय गेटे आई डाढ़ाई जाहे स्कूल के बस, हॉर्न बजवे है ड्राइवर, दौड़ बहरा है साहब गिदर, कड़क स्त्री करल लुगा चकमक चमकैत जूता, पेछू पेछू मेम साहब हाथे ले ले पानी के बोतल, खलासी हाथे धराई देही, खलासी थपड़ुए है गाड़ी बाढ़ जाहे बस आगू दी। डढ़ाई गेल है सब काम छाड़ रामू, एक नीठे देख रहल है गोटे दिरिस, एक नीठे देख रहल है गोटे दिरिस, साहब के गिदरो तो साहब के लगवल एगो पोहा की रकम कैसन कैसन खाद पानी जोगवा हथ। बेस तरी मानुष करे लाय। साहबगेर गिदरो तो साहबगेर लगवल एगो पोहा की रकम कैसन कैसन खाद पानी जोगवा हत बेस तरी मानुष करे लाय। कते पैसा भेले आपन किसनाक ऐसने खाद पानी जोगवे पारत रामू। कते पैसा भेले आपन किसनाक ऐसने खाद पानी जोगवे पारत रामू। ऐसने स्कूलें ऐसने बसें चढ़ाई के पठवे पारत। कते टाका भेले? कभू नाय, ई जनम में कभू नाय। एगो लंबा सांस ले है रामू। किसनाओ बापेक रकम मजूर होवत, साहब केर बेटा साहब केरे रकम साहेब। किसनाओ बापेक रकम मजूर होवत, साहब केर बेटा साहब केरे रकम साहेब। के बनवल है ऐसन दुनिया, के सजवल है ऐसन सरंजाम, के बनवल है ऐसन नियम। के काम हो गया, खड़ा हो गया क्यों? उधार ले घुरैत में हकाई कहली। सकपकाय रामू कोदार लेके लाग गेल बगान कोड़े लाए। एगो लंबा निसास लेके हाय आज एगो नतन कियारी बनवत लगवत नतन कुछ पोहा। आज एगो नतन कियारी बनवत लगवत नतन कुछ पोहा। এই কবিতাটা হলো माली। आजकल जे माली के काम करहत लोग सब यहाँ क्वार्टर में आए के सही सब के दशा और मनोभाव के अभिव्यक्ति के कविता हले। और एगो कविता बाजारे मजूर। बाजारे मजूर माने देखैत हबे जे आजकल गांव घर से बा झोपड़ी टोपड़ी से सब मजदूर सब मजदूरी करे लाए शहर में कोनो एक ठिने जमा होवत are उ सब के बाछ बाछ के लोग अपन घर कोनो कोनो काम के खातिर ले जाहत चुन चुन के। ओ सही दृश्य के सही भाव के एगो कविता है बाजारे मजूर। आज फेर घुर अयलहुँ, आज फेर घुर अयलहुँ। रोजे काम नहीं पावह तू सभी, आजो काम नहीं पैलहुँ। आज फेर घुर अयलहुँ, आजो काम नहीं पैलहुँ। भोर होवैते ही मेला रकम, भोर होवैते ही मेला रकम लोक जुम जाहत। एगो साहेब देखे पहले दौड़ जाहत चारो दिग ले। की काम लागू साहेब, हम कर देबो कम पैसा, पसंद भेले काम तब दिहे पैसा। ताव तक आ जाहे एगो दोसर, ताव तक आ जाहे एगो दोसर। काल्हि टंगली वाला लोग खोज हले ना साहेब, आज ई देख टंगली ले आयली, ई देख कोदायरो है कांधे टांगल। माटी कोड़क काम हो तो फटाफट कर देबो। ताव तक आई जाहे तेसर जन, बाबूजी हमें कर देबो जेबा काम हो, जितना देबे उतने में। चूल्हा नहीं धरल है घारे काल से, चूल्हा नहीं धरल है घारे काल से। आज गिदरे ओषुध खातिर पैसा हमरा चाहबे करी। साहेब घूर घूर देखे है, मुड़ी ले गोड़ तक, भीतर ढुकल आँख, पिचकल पिचकल गाल, सुखल डाँटायल हाथ गोड़। आँखी आँखी ओजन कर चल दे है दोसर दिग। एगो सकत डटकर लोग खोजेला, एगो सकत डटकर मजूर खोजेला। मजूर कविता। झारखंड के एगो बहुत दर्दनाक स्थिति है विस्थापन के, तो एगो छोट कविता विस्थापन के ऊपर है। तो जैसन बड़ी मुश्किल हवे, बड़ी मुश्किल होवे पुरखाक माटी बाप दादाक नार गड़ाल घरे दुआर छाती पाथर राख छाइट जावा। बड़ी मुश्किल होवे पुरखाक माटी बाप दादाक नार गड़ाल घर दुआर छाती पाथर राख छाइट जावा। करम डारिक अंगना नीम कटहरक बारी टाटी फरकी कुबार के कठजीव होई के कठकरेज होई के चल देवा। अनजान अनचिन्हार जगह में चल जाए के बैसा, अनजान अनचिन्हार जगह में चल जाए के बैसा। कौन ठिन घार हलो माटिक हलो न पक्का हलो की बिलाई गेलो। नौतन जगह में पैत पुछार के जवाब में उठ जाए जखन याद के भिड़रो दरदराय उठल जी के थाप थुप के their करा बड़ी मुश्किल होवे। थाप दरदराय उठल जी के थाप थुप के their करा बड़ी मुश्किल होवे। बड़ी कठिन होवे विकास कर गाड़ी के रास्ता दिए खातिर, बड़ी कठिन होवे विकास कर गाड़ी के रास्ता दिए खातिर। निजेक डहर भेड़ाई लेवा चुपचाप एक धार डड़ाई के विकास कर डोजर और डंपर से उड़ल धुरा खावा मेंतुक सब ले कठिन हवे। विकास कर डोका में माटिक संस्कृति के एक लतायरे समायते देखा सब ले कठिन हवे। विकास कर डोका में माटिक संस्कृति के एक लतायरे समायते देखा। विस्थापन नाम के एगो हलो कविता। तकर बाद इगला सब जनवादी तेवर के कविता हो। एगो है कोई तोर सही सोनाक देश, कुछ लोग सुनलो होबे। कोई तोर सही सोनाक देश मने जे लोग जे आज़ादी के बाद से बा ऐसा कह सके है जे झारखंड बनल बादों जे ठकायल हथ अपन नेतृत्व सबसे बा व्यवस्था से उ सब के दर्द के बयान है ई कविता के। कते सफल भेली तोनी देखा। कोई तोर से राजाक देश, कोई तोर से सोनाक देश, कोई तोर से राजाक देश, कहाँ तोर से सोनाक देश। चलैत चलैत थकि गेलहुँ, चलैत चलैत थकि गेलहुँ are कते धूर। कहले एहे काछा काछी चलै पारले एक घड़ी, फुराय ते नहीं फुराय रास्ता थकि भेलहुँ चूर। कहले एहे काछा काछी चलै पारले एक घड़ी, फुराय ते नहीं फुराय रास्ता थकि भेलहुँ चूर। भोर बिहाने साजि गुजि के बहरायल हलहुँ तोर संगे, गाँठी बान्हि खाव खाजारी कते हँसी कते खुशी। कते ना से मनेक रंगे कते ना भरोसा लैके, गते गते बुझे पारलहुँ रंग ढंग तोर बेस नाय। पियल गेले हमर पानी खैले हमर खाव खाजारी, फुरायल हमर जमा पूंजी। गते गते बुझे पारलहुँ रंग ढंग तोर बेस नाय, पियल गेले हमर पानी खैले हमर खाव खाजारी, फुरायल हमर जमा पूंजी। सूरज बैसल चाके ऊपर, सूरज बैसल चाके ऊपर मने दिन शेष होए लागले, दिन आब शेष बुझी। सूरज बैसल चाके ऊपर दिन आब शेष बुझी। एक रकम बेसे हलम, एक रकम बेसे हलम माने हमारे पुराने दिन ही ठीक थे। एक रकम बेसे हलम अपन घरे पड़ल हलम, लूटि आनि के कुटि खाइ के गिदर बुतरू पोसऽ हलम, खटि खाटि के थाकि थाकि के बिछना ऊपर गिरह हलम। एके घूमे बिहान, एके घूमे बिहान हमें अचेठ नींदे सुतऽ हलम। सही समय तो अयले, रकम रकम खिस्सा कहलें, मोन हमर रंग चंगाइ देलें। सही समय तों अयलें, रकम रकम खिस्सा कहलें, मोन हमर रंग चंगाइ देलें। रातिक कथा जाय दही, दिनक भीतर सपनाय लागलहुँ। रातिक कथा जाय दही, दिनक भीतर सपनाय लागलहुँ। चलि गेल पेटक भूख, फुराइ गेली आँखिक नींद। कहले ऐसन फुसलाइके चल हमर संगे संगे, हमर देखल सुनल लाइक लई जीबो सुखक देश, लई जीबो सोनाक देश, लई जीबो सुखक देश, लई जीबो सोनाक देश। चलैत चलैत थकलहुँ एखन, चलत चलैत चलैत थकलहुँ एखन। आर कते धूरि चिन्हा नहि मुन्दानाइ तकर, कोइ तोर से सुखक देश। चिन्हा नहि मुन्दानाइ तकर, कोइ तोर से सुखक देश। नदी जहाँ दूध बहै, माटी जहाँ सोना फोड़ै, पाखी सोनाक डीम दे। नाइ जहाँ भूख दलिद्दर, थारीक रोटी छीना छोरी। नाइ जहाँ डाह रेस, भाये भाये काटा काटी, बापे पुते मारा मारी। बाघ छगरी एके संगे, पानी पिए मोनक रंगे। कोई तोर से राजाक देश, कोई तोर से सोनाक देश, कोई तोर से राजाक देश, कहाँ तोर से सोनाक देश। और एगो सबसे पुराना कविता हमर ये 84 कर कविता लागे। और इटा रुसल पुटुस कर संकलन में हूँ है, किंतु बहुत नूतन चेहरा देखे है, उखनी नहीं सुनल हता, तो हम इटा पढ़ी सबके खातिर। जीवे ज्योति सही देश, इटा कोर्स महू लागल है शायद। तो जीवे तो की सही देश, कार कुदर लोकक देश। ई कविताटा प्रेरणा हलै मेघदूत से। जैसन मेघदूत में जक्षिणी में मेघ सबके अपन संदेश दे के जक्ष के यहाँ पठुआ है, और अपन दुख दर्द कह के सुनवे ही है। तो इसलिए से भाव लैके ई कविता तक रचना भेल हलै। तो जीवे यदि सही देश, माने कोनो लोक यदि हमर देश अबे तो की देखे पेबे। तो जीवे तो की सही देश, कार कुदर लोकक देश। जीवे तो की सही देश, कार कुदर लोकक देश। खालिस हियाव पानी रकम, विधाता कर जोगाय राखल, गुदरीक भीतर मानिक रतन। खालिस हियाव पानिक रकम, विधाता कर जोगाय राखल, गुदरीक भीतर मानिक रतन। गाछ पाल्हा वन पहाड़, दरद जते ओते थहाड़। गाछे गाछे लटकल सुख, पाते पाते अटकल दुख। तभू तो की देखल है कि हासिक संगे झरई कैसन मणिमुक्ता। नाई यदि देखबे भैया जीवे यदि से देश, नाई यदि देखबे भैया जीवे यदि से देश। उबड़ खाबड़ नदी नाला, कांकड़ पाथर जियक जला। यहाँ कर सरजमीन कर वर्णन है। उबड़ खाबड़ नदी नाला, कांकड़ पाथर जियक जला। कांटा खोचा डेंग डांग के जाय पारले, देखबे हुआ गामछा संगे पेटक भीतर कैसन बांधे भूख। मानुषे कैसन मानुष खाए, मानुषे कैसन मानुष खाए, भूखक बाप भूखक माय। देखल है कि नाई यदि देखबे भैया जीवे यदि से देश, नाई यदि देखबे भैया जीवे यदि से देश। एक पहरी नामि के जखन दोसर पहरी चढ़ल जीवे, देखे पैबे लपसी ऐसन 56 भोग। खाई के लई के फूलल पेट, डायरेक्ट ऊपर बगाल बंधु। इधार उधार गाय गोरू, मुहक संगे बाँसक बाँसी। सुनल है कि कैसन बाजय, सुखक सुरे दुखक रोल। नाई यदि सुनबे भैया जीवें যদি সেই देश। अब दृश्य चेंज हो गए हैं। आने वाला पहरी पर्वत से नीचे उतरा है सरजमीन के ऊपर। तो माटी के ऊपर नामबे जखन, माटी के ऊपर नामबे जखन, देखे पैबे लाल सोना, देखे पैबे लाल सोना, देखे पैबे कार सोना, पैसा कौड़ीक आना गोना। देखे पैबे लाल सोना, देखे पैबे कार सोना, पैसा कौड़ीक आना गोना। देखले यदि दांत लागतो पानी पी के होश राखिए। देखे पैबे अपन घरे परक रकम रहे कैसन दुखे, देहिक खून पानी रकम जाय ककर मुखे। माटिक बेटा रोटिक खातिर कांदे कहीं देखल है कि, माटिक बेटा रोटिक खातिर कांदे कहीं देखल है कि, देखल है कि भावक भीतर अभाव भरल नाई यदि देखबे भैया जीवे यदि से देश। हम कमेंट देख रहा किंतु हम एखन जवाब नहीं दिए पारबो, है ना, उतना वर्सटाइल हमें नहीं ही अपनी में। अच्छा, तो टेक्निक में तो माटिक बेटा रोटी खातिर कांदे कहीं देखल है कि, देखल है कि भावेक भीतर अभाव भरल नाई यदि देखबे भैया जीवे यदि से देश। भोर बिहाने घासे के ऊपर, भोर बिहाने घासे के ऊपर पानी देख के लाइट ना दी है। भोर बिहाने घासे के ऊपर पानी देख के लाइट ना दी है। शीत नाय, शीत नाय लागे आँखिक लोर, माटिक कांदना रात भरी, माटिक कांदना रात भरी। काहे कांदल है माटी? छोवा पुता सुतले जकर चेष्टा नाय जागे खातिर, एकाध गोजे जागल देखबे सेव लाग तो सुतल रकम। एखन केरो दृश्य मिलाई सक है स्थिति के। एकाध गोजे जागल देखबे सेव लाग तो सुतल रकम, चेष्टा करके जगाए देखिए तुहू ना रहिए चुप, तुहू ना रहिए चुप, चुप रहे कर कते शास्ती देखल है कि, चुप रहे कर कते शास्ती देखल है कि, नाई यदि देखबे भैया जीवे यदि से देश, नाई यदि देखबे भैया जीवे यदि से देश। तो करीब करीब आधा टाइम पार भई गेल है। तो एक दूगो आरो कविता सुना। एगो लंबी कविता है चिट्ठी। गिरधारी गोस्वामी कहत जे दास जी के कविता में कहनियो रहे, तो सेटा को आनंद ले। और चिट्ठी, चिट्ठी एगो मेहरारू में जे अप्रवासी मजदूर के जे मेहरारू है झारखंड में, वहीं लिखवे है कोनो लोक ठीने लिखवे हिए। तो चिट्ठी शुरू होवे है रकम, बेसे ही बेसे हवे, मैंने जनी कर भावटा कर मरमटा बुझबे। बेसे ही बेसे हवे नुनुक बाप कबे अबे, एकाएकी बड़ी डर लागे बिनु तोहर जिया हमर कांदे। ई कविताटा गे कविता है। इटा एक बेर प्रदीप कुमार दीपक गैलो हला, तो हम फिर से इटा रिपीट कर रही। बेसे ही बेसे हवे नुनुक बाप कबे अबे, एकाएकी बड़ी डर लागे बिनु तोहर जिया हमर कांदे। अबे तो नुनुक जुकुर एगो पेंट एगो कुतुर, हमर क्रिया जरूर ले ले अबे, नुनुक रगड़ रोज बढ़ल जाहे, नुनुक रगड़ रोज बढ़ल जाहे। लाल बाबूक छुआ रकम, अड़ोस पड़ोस में के है लाल बाबू, तो लाल बाबूक छुआ रकम पिंधे खोजे लोतन लोतन, खाए खातिर दाल भात मांगे सागे झर नाई खाए खोजे। खाए खातिर बहुत बड़ो आकांक्षा नहीं है, बहुत बड़ो इच्छा नहीं है, सेटो नहीं जुटवे पा रही है। खाए खातिर दाल भात मांगे सागे झोर नाई खाए खोजे। 5-6 ठीन भस्कल हलै, ध्यान देबक, 5-6 ठीन भस्कल हलै, एते सुन्दर सी देल हियै, पिन्धे गेले बुझे केओ नहि पारे, भाभी हाना लुगा फटक बारे। निजक साड़ी केर बयान करै हियै जे 5-6 दिन भसकि गेल हलै, किन्तु हम एखन सी देलियै आ सी के पिन्ध रहल हियै, हमर खातिर लुगा फटा आने के खातिर भाभिया ने 5-6 ठिन भसकल हलै, एते सुन्दर सी देल हियै, पिन्धे गेले बुझे के नहीं पारे, भाभी हाना लुगा फटक बारे। ऐसो बड़ी पानी, संजोग से पानी बरस रहल है बाहर दिखे, ऐसो बड़ी पानी छानि चुआई, ऐसो बड़ी पानी छानि चुआई देलही 3 टाइम। ई बछर के रकम कोनो मते काटि लेबै जीके जाला देके, ई बछर के रकम कोनो मते काटि लेबै जीके जाला देके। तब आर्थिक स्थिति कैसी है? हाणिक मोड़वा हाणिक गुंडली, हाणिक मोड़वा हाणिक गुंडली, धीरे धीरे सिराई गेली, एखन हाथ परल कुरई धाने, बीड़ाक धान राखल तोहर नामे, बीड़ाक धान राखल तोहर नामे। तोहें अबे तो बीड़ाक धान बाहर करके और कूट के चार बना के खिएबो। महतो घरे कुरैया तो आधा आगराय पवै तो लपसी ले तभू बेस लागे, नुनू तोहर हरक हरक मांगे, लपसी ले तभू बेस लागे, नुनू तोहर हरक हरक मांगे। से दिन दहे नहाय गेलहुँ, स्थिति देखिए, से दिन दहे नहाय गेलहुँ, कईगो पोठी माछ पैलहुँ, जिएक सीठा घुचाइ मने मने, पकाय के भरिता बनौलहुँ रंगे। आँखि लोर आयल तखन, कहे लागल नुनू जखन, जतऽ ने राखि दिहे उठाई के, आवै देही खाय बापेक संगे। बाप और बेटा का के प्यार प्रेम स्नेह। आँखि लोर आयल तखन, कहे लागल नुनू जखन, जतऽ ने राखि देही उठाई के, आवै देही खाय बापेक संगे। छागर गुला बाढ़ल हलथु, छागर गुला बाढ़ल हलथु, गोटा दसेक भई गेल हलथु, एखन मेंतुक नवे मूड़ घारे, एगो खैलको मानुस ना हुड़ारे। जा हो जे कुरई करे, टाणी छाड़ छागर पाठे, कौन जिनिस जाए कौन दिगे, देखा भार खेते नाभल परे, कौन जिनिस जाए कौन दिगे, देखा भार खेते नाभल परे। कई बेर तो ऐसन भेलो, कई बेर तो ऐसन भेलो, गोटे नरेट कर रही अपन स्थितिटा, कई बेर तो ऐसन भेलो, ढाढ़िक दूध ढोढ़े पीलो, कोंदे कोंदे देखब एका जिए, तनिक आशा नुनुक बड़ो भेले। बेटे पर बहुत उम्मीद है, हर पेरेंट्स को रहती है। कई बेर तो ऐसन भेलो, ढाढ़िक दूध ढोढ़े पीलो, कोंदे कोंदे देखब एका जिए, तनिक आशा नुनुक बड़ो भेले। सेव तो जे कह हले, लई जीभक बड़ो भेले, पढ़ै लिखै शहरक स्कूले, हमहूँ फूलब छुआ बाबू भेले। सुना सुना नुनुक बाप, सुना सुना नुनुक बाप, नुनुआ कैसन देखायत, सूटे बूटे हाथे बैग लेले, रचक मचक कुल्हेक मुड़ा हिले, तबे जय दिन सवांग चलत, ऐसने रटब खटब, घर कर ना जोगाय राखे भेले, सुख कहाँ, सुख कहाँ, सुख कहाँ जनी के खोजले। मेंतु कीटा ना भूलिहा, टाका बाँचाय के आनिहा, हमहूँ किछु राखल ही बाँचाय के, चेरकीक दूध पाठा आर पठुले। पाड़े बाबा पैसाक निंगे रोज आवत बिहान साँझे, नजर उनखर बेस नहीं बुझाहे, निंगछ देबै ई बेर पैसा दै के। नाय तो राखल ही पा जाए के, लोतन हंसुआ बेसी धारे, कभू ऐसन राग हवै मने, देबै हंसुआ टाइन के गर्दने। कहीं ऐसन सुनै पैले, देखा हो तो जल्दी अइले, नाय तो हंसल हंसल जाए जेले, नुनुक आय के लय जिहाक संगे। नाय फुराय कथाक रेस দাও এখন চিঠি শেষ, দুঃখ দিয়েক ভাও নাই মোর মনে, সিরাইত দুঃখ भेलें एके ठिने, सिराइत दुख भेलें एके ठिने। जब हम लोग एक साथ मिलेंगे तो सारे दुख समाप्त हो जाएंगे। इतना कह करे अपनी चिट्ठी ये समाप्त करती है। तो ये वाली चिट्ठी। तकर बाद एगो कविता सुना बांसी देखी। बांसी रे कैसे भेलो तोर हिया छेद। बांसी बजबल हवे सभी, चाहे नहीं तो देखल हवे लोकके बजबैते। झारखंडे जते गुरखिया सब उखनी के संगीत के मुलाकात, संगीत संग मुलाकात बांसी के संगे होय। बांसी रे कैसे भेलो तोर हिया छेद। और हमनी के ये पुराण कथा में जैसे राधा कृष्ण के वर्णन में कृष्ण के हाथ हैं बांसी के वर्णन हम शुरू से छोट बेला से सुन रहा है। तो बांसी पर एक छोटो रकम कविता है। बांसी रे कैसे भेलो तोर हिया छेद, जरल जियक तापे बुझी देलो हिया भेद, जरल जियक तापे बुझी देलो हिया भेद, बांसी रे कैसे भेलो तोर हिया छेद। गरम गरम लोर किंबा की कारण से बांसी के देही में, बांसी के मने, बांसी के भावे छेद होवे पारे, से गुला कर कल्पना करो कविता है। बांसी रे कैसे भेलो तोर हिया छेद, जरल जियक तापे बुझी दिलो हिया भेद, बांसी रे कैसे भेलो तोर हिया छेद। गरम गरम लोर किंबा टिपक गेलो ऊपर, हाव हाव कर गेलो फाइट छाती गुमैर गुमैर, बांसी रे कैसे भेलो तोर हिया छेद। चूरमार भई गेलो सपुन पाछे कोनो रकम, चूरमार भई गेलो सपुन पाछे कोनो रकम, उड़ गेलो साचल आस कपूरे के रकम, बांसी रे कैसे भेलो तोर हिया छेद। माने क्या कारण है, डिफरेंट रीजन्स वो साइट कर रहा है कवि कि ये कारण थे क्या, वेयर this the reasons, माने ये सब कारण थे क्या। चूरमार भई गेलो सपुन पाछे कोनो रकम, उड़ गेलो सचल आस कपूरे के रकम, बांसी रे कैसे भेलो तोर हिया छेद। मनेक मानुष दगा देले हवै कते दुख, बुझाय जे तोर सुरे बासी उठै जखन भूख। मनेक मानुष दगा देले हवै कते दुख, बुझाय जे तोर सुरे बासी उठै जखन हुक, बांसी रे कैसे भेलो तोर हिया छेद। आ मेला जगह तोर भीतर दोसर खातिर, तोर भीतरे दोसर लोके खातिर बहुत जगह हो। आ मेला टर्मटा से खातिर इस्तेमाल भेलै। आ मेला जगह तोर भीतर, तोर भीतर, आ मेला जगह तोर भीतर दोसर खातिर, ता ऊपर कोमल गात, आ तकर ऊपर तोर देहीटा बड़ी कोमल हो, तथी भेलो झांझेर, तकरे खातिर तो झांझेर नहीं भेलो तोर देहीटा, बांसी रे ऐसे भेलो तोर हिया छेद। हिया छेदक तोर बांसी कते रकम भेद, हिया छेदक तोर बांसी कते रकम भेद, बांसी रे कैसे भेलो तोर हिया छेद। तो एगुला कई रकम मिसल जुसल जुलल कविता हलै। तकर बाद हम एगो खोरठा कविता के जे एगो ट्रेंड है, जे प्रायः जनवादी तेवर कर कविता लिखल जा है, और हमनी के जे खोरठा के पुरोधा हलत एके झा, उखनी के उखनक ई उनखरी में जैसन प्रेम कविता एगो वर्जित जिनिस हलै आर उनकर पीरियड में वो कधियो अप्रिसिएट नहीं करला जे प्रेम कविता खोरठा में लिखल जाए। मेंतु प्रेम तो समाज के समाजटाके यदि एगो मानुष रकम कल्पना करबे तो जैसन मानुष के शिरा में ब्लड के संचार होवे, सही रकम प्रेम समाज के शिरा में संचरित होवत रहे are जीवन के रीटा बहुत आवश्यक तत्व लागे। एकर बिना जीवन नीरस हो जाए। Are जखन हमनी साहित्यकार कथाकार साहित्य के रचना करैए तखन ई तत्वटाके यदि हमनी भूल जाइए are ignore करैए तो एगो समग्र में टोटलिटी में साहित्य के रचना नहीं हो सके है। हिंदी साहित्य में देखबे तो गोटे एगो कालखंड एगो रीतिकालीन काल करके बनवल गेल है जकर में खाली श्रृंगारिक कविता के रचना करल गेल है। तो हम नेहर करैयो तो तोहनी ठिनो जे तनी इटा के ऊपर ध्यान देवे are जो बेस माने तबे ई अश्लील जिनिस नहीं हो चाहिए जैसे माने खोरठा झुमेरे में आरे आवल गेल है। हालांकि खोरठा झुमेरे जैसे भवप्रीता कर देखबे तो कते सुंदर प्रेम कविता है, झुमेर है, कते सुंदर भाषा है, कते सुंदर शब्द है, से सब जिनिस गुला है। तो ओहुला लैके यदि खोरठा महू प्रेम कविता के प्रेम गीत के रचना होवे तो बहुत श्लाघ्य बहुत माने स्वागत योग्य जिनिस हतक। तो हमें एक दूगो हमहू खोरठा कविता सुनब प्रेम के दैके are समय तो है एखन एक आध सुन ले। तोय जैसे नाई एगो कविता सुनबै हो। तोय जैसे नाई बेस लागल खोसि देलें चुले जखन करबरी के फूल पिन्हाइ देलें घेचाइ जखन गुलाच फूलक माला बेस लागल। बेस लागल खोसि देलें चुले जखन करबरी के फूल पिन्हाइ देलें घेचाइ जखन गुलाच फूलक माला बेस लागल। सिहर उठल गात जरूर, सिहर उठल गात जरूर रोआ रोआ डराइ गेल आँखि मुंदाइ गेल हमर चमक बहराइल हँसियो एगो मन भिंजल। मन भिंजल सभे तो बेस मेंतुक की तो ढेउ पैले कोनो रकम बुझे पारले हमें जकर जे हमर तोय जैसे नाई। हमें जकर ई फैलेसी समझिए, हमें जकर जे हमर तोय जैसे नाई आँखिक लोर पोछि देलें हँसैत देलें घाव हमर फूकि के जी जुड़ाइ देलें दर्द जते पी लेलें हुलुक भेल जी हमर तर गोड़ तक पोछि देलें मेंतुक की तोय बुझे पारलें जकर खातिर आँखिक लोर जकर खातिर मने घाव हमर जकर खातिर हियाँ दर्द से मानुष जे तोय नाई, से मानुष जे तोय नाई संग देले बेस लागल। बड़ी एकाइ भइ गेल हलहुँ निजक छैरा डरा हलहुँ निझुम बैसके आगू तरे दुखक राति पोहाइ देले बाती बारिके बैस रहलें बेस लागल। चलल चलने बहुत दूर तक संगे संगे गपे सपे रिझवल हंसवल बेस लागल जाय किन्तु खोजल हलन जकर संगे मुलुकेक और राति दिन रोदे बतासे आंधी पानी। এটা আরেক বের শুনব। जाय किन्तु खोजल हलम जकर संगे मुलुकेक और राति दिन रोदे बतासे आंधी पानी एके रकम चलैत चलैत कहीं कोनो छाड़ा नहीं पहिले, कहीं कोनो छाड़ा नहीं पहिले, से मानुष जे तोय नहीं, से मानुष जे तोय नहीं। ठहार खोजले महल दले, माने दूसरे तरफ से कोई कमी नहीं है। ठहार खोजले महल देले, फूल खोजले बागान देले, इंजोर खोजले चांद देले, सुख खोजले सड़क देले, are been खोजले कते देले जकर ना कुछ हिसाब किताब ढेर करले। बिन खोजले कते देले जकर ना कुछ हिसाब किताब ढेर करले। भावि देखही जखन मोने जकर किताबें हल हिसाब हमर, से मानुष तो तोय नाय। देखिए कंट्राडिक्शन। भावि देखही जखन मोने जकर किताबें हल हम हिसाब हमर, से मानुष तो तोय नाय। एक डेग आगू are एक डेग पाछू जा है मोन हमर। एखन एक डेग आगू are एक डेग पाछू जा है मन हमर, खन उठ है खन बैस जा है मन हमर। खुंदही कखनो नखे माटी आकाशे ताकही कखनो, काटही होठ दाँतक नीचक हाथे हाथ रगड़ही कखनो, भीतरे कान्ही चीर तखनी चल आवे है एगो राव सुनाई दे है। भूल करे हैं पाछे बुझी, भूल करे हैं पाछे बुझी, एहटाई तोर मनेक मानुष नाय, एहटाई की तोर मनेक मानुष नाय। एते दिन ले खोजे हैं जे सही की है नाय, एते दिन ले खोजल है जे सही की है नाय। तो अब बुझा ई खोजटा शेष हतै। तो এটা एगो प्रेम कविता हलै। तो যদি बेस लागे हो तो 10 मिनट समय है are एक आध गो कविता हमें सुनैबो। एगो कविता है काहे मोने भाभे। पाइप तबे ना। हाँ, काहे मोने भाभे, काहे मोने भाभे कलेप कलेप कांदे, मन आंगना मन भांगान मन भागान तुम। अरे ओहो, छाड़ छाड़ कुछ गड़बड़ है। तकर बाद है एगो हमर वहाँ केव नहीं, 8 नंबर कविता। 4 नंबर 3 नंबर। हाँ, हमर वहाँ केव नहीं एखन, ई तो एगो भांगल प्रेम के कविता लागे, टूटल प्रेम के। हमर वहाँ केव नहीं एखन, तबू काहे बुझाहे ऐसन, तबू काहे बुझाहे ऐसन, प्रेम किंतु टूटे नहीं। प्रेम में विरति होए पारे, कंटिन्यूटी डिसरप्ट होए पारे, लेकिन रहे, हरदम रहे। गोपी are Krishna केरो इंटरप्शन भेल हलै are खत्म नहीं भेल हलै। से रकम जते प्रेम प्रसंग है, प्रेम जकर हवे ओकरा खत्म नहीं हवे। हमर यहाँ तो प्रेम केरी में दशरथ मांझी में पहाड़ तक काटि देल हलै, तो सही देशक लोग लागो हमनी are दोसर दोसर देशों। बहुत कुछ ऐसा जिनिस भेलै, सीरी फरहाद, रोमियो जूलियट, है ना, सब रकम के खिस्सा है प्रेम के। प्रेम कहीं एक बेर शुरू भेलै, अन्तः सलीला रकमटा बहैत रहे। तो एगो कविता सुन, हो सकै है इटा लास्ट कविता हतो, समय भऽ आयल है। हमर वहाँ केओ नहीं एखन, हमर वहाँ केओ नहीं एखन, तभू काहे बुझाहे ऐसन, हमर आसे बैसल हती केओ, सुति गेल हती बैसले बैसले, चियर ऊपर हेलन दै के, अधमुदा आँखी जैसन, अधमुदा आँखी जैसन, कोनो एगो सपुन देखैते। तऽ फेरसँ सुन, हमर वहाँ केओ नहीं एखन, तभू काहे बुझाहे ऐसन, हमर आसे बैसल हती केओ, सुति गेल हती बैसले बैसले, चियर ऊपर हेलन दै के, अधमुना आँखी जैसन, कोनो एगो सपुन देखैते। हर दियार आर सबुज रंगक शाल, सरक गेल हते दही टाले, मोटा गोछक लम्बा चुटी, सोटरैत हते माटिक ऊपर, हमर एखन केओ नहीं वहाँ, तभू काहे ऐसन बुझाहे हमरा, गोड़क साड़ा पहली एखनी केओ हड़बड़ाई उठ उठ दुआरि खोलती, डाढ़ाई पाई के डेहरीक ऊपर हरैक उठती, अफुट रावे कही उठती, आवा बैसा, आवा बैसा। ढेर घड़ी ले चुप रहैक ले गला एक सबूत फाँसल हतै, खखसि लेती, फरिच करती, तकर बादे फूल फुटतै। कैसन है, कैसन है, कैसे अइलहा, चा पीबे, बड़ी थकल बुझा है, चा पीबे, बड़ी थकल बुझा है। हमर एखन केओ नहीं वहाँ, तभू काहे बुझा है हमरा, गेलही एखनु केओ बैसाइ लेती जियक भीतर, की करब की नहि, छावाइन करती, थिर भइके फेर बैसती जखन, दुख सुख के कथा उसरती, कते दिनक सोझुआयल राखल, कते दिनक सोझुआयल राखल, सुखक कथा हाँसि उठती हहराइके, सुखक कथा हाँसि उठती हहराइके, मुक्ता धवल दाँतक पाँती, इंजोर है चारो दिगटा, इंजोर हतै चारो दिगटा, दुखक कथा सिथैक उठती, घोर घोर भय जीती, डबडबाइ उठती, आँखि गुली बड़ो बड़ो छलकि छलकि के गिरे खोजतै, माटिक ऊपर लोरेक समुद्र, पिपनीक ऊपर होठ राखिके पी जेबै चुपचाप, तखन सुखाइ देबै, सुखाइ देबै उमड़ल समुद्र, अखबारी लै सुस्तान करबै, क्रिया दै के हँसै कहबै, उल्टा हाथ दै लोर पोछती, झिलिक मारि के हँसि उठती, हमर एखन केओ नहीं है। सब मेमोरी में है, याददाश्त, यादों में। तब लेकिन फैक्ट क्या है कि हमर एखन केओ नहीं वहाँ, तभू काहे एते भावही हमें, निजेक मन के भरोसा देही, निष्ठा जे हमर केओ नहीं वहाँ, कते दिन एटा बुझाइत हमरा, कते दिन एटा बुझाइत हमरा। ये बुझा है अंतिम कविता हलो, आर बुझा है जे बेस लागल हतो तोहनी के आर यदि कोनो दिन मौका लागत तो यदि समग्र खोरठा कविता पर बात करे कर हवे बा खोरठा कहानी पर बात करे होवे तो उ जिनिस गुलो लेके हमें हाजिर हो। तब तक के खातिर एखन जोहार।